का देखत रहथस यार, उही चुही ला? ए मयारू भौजी 2 के ट्रेलर तो देखत हँव यार। अभी 2 दिन होय पिक्चर ला देख के आए, फेर ट्रेलर ला देखत हस। अरे यार, पिक्चर ला देखे मोर मन नहीं भरिस पगला, ओला वो पिक्चर ला एक बार अउ देखते हँव, अइसे लगत हे। इतना अच्छा लगिस तोला कि फिर से? इतना अच्छा लगिस, मैं बता नहीं सकूँ। सही बात हे, पिक्चर तो एक नंबर हे, लेकिन ते अभीचे देख के आए हँव किथस यार, अउ देख के जाहूँ, देखे बर जाहूँ। नहीं, मोला देखना हे यार, प्लीज एक बार अउ दिखा दे। इतना जबरदस्त लगिस ना, तो देखे ना, कैसे करके, कैसे होती। त रोवत काबर रहेस? तो संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन नहीं देखे हो तो प्लीज एक बार देखो जरूर। अब मूवी देख के अगर नहीं रोए हो तो मोर नाम भी नहीं भैया, ऐसे नहीं। लेकिन एक बार जरूर रोओ आप मन हा। इतना मस्त पिक्चर हे संगवारी हो, पूरा कॉमेडी, एक्शन अउ रोमांस, ओकर बाद जो इमोशन हे ना, ओकर के तो बात ही मैं का करूँ, मतलब ना, पूरा पब्लिक रो डले रहिस हे जो वो इमोशन सीन जब आइस हे शादी वाला, त ना यार। हाँ। तो अगर आप मन भी नहीं देखे हो संगवारी हो, तो जाके जल्दी से जाके अपन टिकट बुक कर सकथो अउ जाके अपन नजदीकी सिनेमा घर में जाके मूवी ल देख सकथो। कर लेन यार, बुक हमर मन बर एक ठो बाबू। अउ करे ला लगही? हाँ। चल मैं कामस करबे, कर लेन भाई। बुक माई शो में करत हँव तोर बर बुक, कल के करथन शाम के। हाँ, चलबो, ठीक हे? हाँ। एक बार तो संगवारी, एक बात बताऊँ, गीता ना रो डरे रहिस हे पिक्चर देख के। अरे यार, एकदम ना दिल गदगद हो गए संगवारी हो पिक्चर ला देख के। ओकर मैं पहली से ही सोच ले रहे हूँ, ओला रीटेक तो नहीं कर सकूँ, लेकिन एला देखे बर जरूर आहूँ कहिके, अब मैं पक्का जा रहता हूँ, चलो बोल के। हाँ।